भगवान की जय, मैया पार्वती की जय, सच्चा दरबार की जय। एगो गुरु बान हलन दीदी, गुरु बहन हलन, गुरु के ज्ञान ले ले हलन। अब बहुत गुरु के ज्ञान में पूरा बेचारी लिंग होलक आ नित दिन गुरु से दया मांग हलक आ नित दिन गुरु के पूजा करलक। एक दिन बगैर पूजा कैले न रहलक आ एक दिन बगैर गुरु के नाम ले ले न रहलक। तो भगवान एगो एक ठो हमरा बेटा दे दा ना देलन हल। आ बेचारी रोते रोते एक ठो बालक लागी बेचारी दम रोते रोते आंधर हो गेलक कि ये भगवान इतना तोरा से दया मांगहियो आ इतना तोरा पूजा करहियो भोलेनाथ, बाकी एगो एक ठो हमरा बेटा दे दा ना देला है। एगो हमरा लाठी के सहारा प्रभु ना देला है कि हम लाठी के हम बूढ़ी हो जाऊं तो हमरा एगो लाठी के सहारा हमरा मिल जाए। ये भोलेनाथ एक ठो हमरा दे दा भोलेनाथ, एक ठो हमरा बेटा दे दा आ लाठी के हमरा सहारा दे दा भोलेनाथ, तब जानो कि तोरा में शक्ति हो भोलेनाथ। अब जब तक हमरा एगो बालक न देबा ना तो हम एक शक्ति के हम स्वीकार न कर सकली है कि तू दया कर है। ये भगवान से अर्जी करे लगल गुरु बहन, पूरा भगवान के हाथ जोड़े लगल कि हे गुरु जी हमर लाठी के सहारा एगो दा भोलेनाथ, आ जब तक ना देवा जब तक तोरा हमें गुण ना गैबो। तो बड़ी तपस्या करते करते भोलेनाथ एक ठोकरा बालक देलन, बेटा देलन दीदी, बहुत सुंदर बालक, बहुत सुंदर बालक। बढ़े के एक जो तो बढ़े दू जो, बढ़े के एक जो तो बढ़े दू जो, आ इतना बुद्धिमान इतना बुद्धिमान इतना बुद्धिमान कि कुछ कहीं के नहीं। वो लड़का बहुत होनहार निकलक आ बहुत बुद्धिमान आ बहुत लुरगर, इतना लुरगर दीदी, इतना लुरगर कि क्या कहूँ हम। तू सोचे मन में कि इतना मैया हमर बढ़िया से खुशी से पैदा कलक, इतना पूरा प्रेम से पाललक है आ पोस पाल के जवान कैलक है, पढ़ालक लिखैलक है, हम मैया के छोड़ के कहूँ जाए वाला बेटा नहीं। अब मैया जब तक मैया नहीं मरेगा ना जब तक हम शादी नहीं करेंगे। जहिया हमर मैया मरेगा ना तब ये हम शादी करेंगे। आप बेचारा शादी न कर रहा है तो मैया कहते हैं कि ये बेटा शादी कर ले बेटा, ना शादी कर में तो पोता कैसे देखम, पोता कैसे खेलाम। इतना शौक से गुरुजी से बेटा मांगली है आ हमर गुरुजी पुकार सुनलन आ हमरा बेटा देलन है, तो ये बेटा शादी कर ले, हमरा एगो पोता देखा दे। दादी हमरा कहे वाला कौन रहते जे बेटा शादी कर ले बेटा आ एक सौ पुतो हमरा जरी देखा दे आ पोता के जरी सब देखा दे बेटा। कहला कि मैया हम शादी करे वाला नहीं आऊ, हम शादी ना करबाऊ। काहे बेटा काहे न कर में शादी? तो ना मैया बारी के सब देखा ही आई कि शादी कर कर के लावा है ना, तब मैया के ना चाहे बारी मैया के दुख दे है। जे हम बारी बूढ़ी के देखली है रोते, हम इतना रोते देखली है कि हमरा बूढ़ी के रोवाई सुनही तो हमरा करेजा नया रहे। हमरा बूढ़ी के रोवाई देखे ही मैया तो हमरा करेजा नया रहे, हमरा बहुत करेजा फटे है बूढ़ी के देख के। यही के चलते हम मैया शादी करल न चाहते हैं कि यही दुखवा हमरो मैया के होत। तू जहिया मरबे न मैया वही दिन हम शादी करबो। तो ना बेटा, ना बेटा शादी कर ले बेटा, शादी कर ले बेटा, ना शादी करबे तब बांस कैसे चलते? जैसे बांसो बढ़ना चाहिए ना बेटा। अब एक बांस में तू आला है, दूसरा बांस में हमारे एगो पोता आवत, तब फिर पोता से आवत, तब फिर तीसरा बांस होए तक दू बांस तो ये हो जती बेटा, आ एक बांस हमरा मारला पर हो सका है, तो तीन बांस तो हम देख लेबै। तो बेटा बियाह कर ले बेटा, बहुत घिघियाए लगल मातारी ओकर कि ना बेटा तू शादी कर ले। तो दीदी बड़ी घिघियाए लगल माई ओकर शादी करे ला बेटा के। तो बड़ी कहला पर बात ही माई के बात मानलक बेचारा। कहले कि जेबा जब इतना माई हमर घिघिया रहलक है शादी करे लगी तो लो भाई शादी कर लेते हैं। वो बेचारा शादी कैलक। शादी कैलक दीदी, 1 महीना के बाद ओकरा ज्वाइन लेटर आ गलक नौकरी के। बेटवा के ज्वाइन लेटर आ गलक नौकरी पर, नौकरी वाला कागज आ गलक। तो कहलक कि ए माई, हम नौकरी करे वाला नहीं हो, हम नौकरी न करबो। काहे बेटा? बड़ी भाग होबै तऽ नौकरी होबै। बेटा, अपन कर्म न छोड़, जे कर्म हो तू अपन कर बेटा, यही जे तोरा जीवन हौ। नौकरी हो जे बेटा जीवन हौ, एकरा से बढ़ के कोई चीज जीवन न हो। तू नौकरी न छोड़ सकले हैं बेटा, तू नौकरी के ज्वाइन कर ले, नौकरी तू ले ले बेटा, ई नौकरी तू मत छोड़, ई नौकरी जीवन के साथ है। जब तक जीवन रहतौ न बेटा, जब तक तोरा ई नौकरी काम करतौ। यदि तोरा शरीरो ना काम करतौ ना, तो तोरा सरकार पैसा भेजते रहतौ। सरकार पैसा तोरा बैठलो पर सरकार वेतन तोरा भगवान देले चल जैथुन। ई नौकरी तू बेटा कर ले। बाप माई के कहना पर दीदी नौकरी उ ज्वाइन लेटर अयलक ना, तो नौकरी पर चल गेलक। जब नौकरी पर चल गेलक दीदी, जब जाए लगल बेटा नौकरी पर, तो माई के गोर धर के रोवे लगल, गोर धर के रोवे लगल दीदी कि ए माई, अब तो हम जा रहे नौकरी पर, अब तू ठीक से रहिए आ बढ़िया से रहिए, जे तोरा मिलतो बनल सिझल पकल सिझल जेही तू खा के रहिए माता। अब तो जा रहले नौकरी पर, हम तो आँख के नज़र के सामने रह ना रहबौ कि तोरा देखबौ कि तोरा दुख होलौ कि तोरा तकलीफ होतै, अब तो हम देखे वाला ना हियौ। अब तो जा रहले माता हम नौकरी पर। आ मेहरानू के कहल कि देख, हम तो जा रहले नौकरी पर, हमर माई के देखभाल करी है और जैसे जैसे तू बेटा के प्यार करमे ना, जैसे जैसे तू बेटा के प्यार करमे, उतने प्यार हमर मैया से करी है। आ जौन जौन चीज माँ अपन बेटा के पहनाव करे, पहनाव ओढ़ाव करे में, उतना हमर माई के पहनाव ओढ़ाव करी है। आ जितना तुम बेटा के प्यार दे में ना, उतने हमर माई के प्यार दी है। हम जा रही है नौकरी पर आ हमर माई के दुख तकलीफ होना न चाहो, हम माई के दुख देखल न चाहे, हम तो जा रहे नौकरी पर। इतना कह के दीदी आ बेटा चल गलक नौकरी पर। आ बेटा नौकरी पर चल गलक दीदी, तो हियाँ दुख देवे लगल पुतो, पुतो दुख देवे लगल। तो बेटा के वो अपन नहा फीच के तैयारी कर देवे, स्कूल ड्रेस पहना देवे, तो सासो के पहना ओढ़ा के नहा फीच के आ ससुइयो के स्कूल ड्रेस पहना देवे आ बेटवा के स्नो पाउडर करे तो ससुइयो के स्नो पाउडर कर देवे। आ जब जब माई के स्कूल ड्रेस पहना देलक आ काँख में बैग टांग देलक, तब मैया लाजे ना जाए स्कूल में। कहे कि बाप रे, जाम हम ई ड्रेस में स्कूल में, एक तो हम बूढ़ी ही आ हमरा शर्ट आ फुल पैंट पहना देलक है आ पीठ में हमरा बैग टांग देलक है, यदि जो हम स्कूल में जाम तो हमरा लोग देख के का कहत? कहता कि देखना, बुढ़ारी में अले स्कूल ड्रेस पहन के आ पीछे बैग टांग के अले है। जे हम ई देश ई पृथ्वी में देखा देखे जुकुत हमें न रह, हम मुँह देखावे जुकुती नहीं। उ बेचारी का करे ना कि हियाँ से तैयारी कर देवे मैया के बलवे बचवा नियन आ भेजा देवे कि जा हमर बेटा के स्कूल धरा द। और उ बेचारी स्कूल ओने आगे कर देवे आ एगो घर रे, उ घरवे में जाके बेचारी लुक जाए। स्कूल में लाज के मारे वो न जाए। वैसी करते करते दीदी बहुत समय बेचारी के कट गेलक। दुख तकलीफ काटते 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 बहुत समय बेचारी काट लेलक। आब बेचारा के आ गेल हुआ से छुट्टी लेके, नौकरी पर से छुट्टी ले लेलक कि साहेब, हमरा छुट्टी दीजिए, हम अब घर पर जाएंगे, हमको माई से बहुत दिन दर्शन करला हो गेलक। अब माई के तनि सा हम जरी देखल चाहते ही, हमरा सर छुट्टी दे देथिन एक महीना के खातिर। अब सरकार से हुआ से छुट्टी लेके दीदी और बेटा अयलक तो उ तो लाज के मारे मैया तो घर में हलै लुकल के मारी बंद करके। अब अयलक तो देखै कि सब कोई है, बाकी हमारा माई न है। तब पूछते हैं औरत से कि तो बताबा कि तोहनी सब कोई है आ हमर माई कहाँ गेल? तोहनी सब कोई है, हमर बेटा है, मेहरानू है, सब कोई है, बाकी हमर माई कहाँ गेल? हमर माई के बोला के ला के द। जब तक हमर माई के बोला के ना ला के देबा ना, जब तक हम प्राण न रखबो, हम प्राण के त्याग देबो। हमर माई के जहाँ से लावा। तो कहते ही कौची कि तोर माई कहूँ गेलखू चर्चा में, आ थोड़ा देर के बाद है तू, 1 घंटा के बाद है तू, हम तोर माई के बोला देबो। जे तोर तो मम्मी गेला खून चर्चा में, तो रात दिन चर्चा में रहा खून आ चर्चे में तो लिंग रहा खून, रात दिन गुरु जी के भजते रहा खून। आ जखनी चर्चा खत्म हो तो जखनी न तोर मम्मी अथुन। जैसे है। तो बेचारा कहला कि ठीक भाई। हाँ, उसमें। अब आशा से बेआशा हो रहा है, आशा से बेआशा हो रहा है। तो देख रहा कि एगो घर में सामने एगो सिकरी चढ़ावल है घरवा में। है तो बात। आ वो बेचारा गेलक सिकरिया खोले। वाला से बात जरूर करेंगे। तो देखा है मैया कि पूरा माने कि एकदम मारे तुल होइल है मैया, एकदम मैया मारे तुल होइल है घरवा में। आ वैसी स्कूल ड्रेस जैसे पहनैले हलक, वैसी स्कूल ड्रेस मैया के पहनले बैठल है आ मूरी गोत के पूरा रो रहलक है। कहला कि मैया, तू मैया ही। मैया उठलक, बेटा के गला में लटपटा गेलक। कहलक कि मैया, ई ड्रेस में तू? ढोलक ले ले अइबो। तोरा ला बस्तर ना हलो। कहलक कि बेटा, तू कह के गेलन कि मैया के जैसे बेटा के तैयारी करके भेजी है, वैसी हमर मैया के तैयारी करके भेजी है। तो जैसे बेटा के तैयारी करके भेजा ना स्कूल में, वैसे हमरो भेज दे स्कूलिया में। तो हम तो ई ड्रेस से जैबे न करही, लाज से यही घर में बंद रही। बेटा, सूखल रोटी बासी भात खा के बेटा जीवन काट के आ यही घर में हम रहा ही लुकल। हम लाज के मारे बेटा मुंह देखावे लगी घर से न निकलही। आय। बेटवा रहे गमछी ले ले दीदी, उ ड्रेसवा के खोलवा के आ कहला कि ए माता, तू गमछी देह पर रख ले आ रख के तू निकल बाहर। बाहर निकलक, मेहरानू के बोलेलक, कहला कि यही तू कर्म कैले हन। तोरा कहलियो ने कि माई के हमर बढ़िया से रखिए, प्रेम से रखिए। कहा नहीं हो कि जेकरा बेटा न है ना, जेकरा दुनिया में कोई न किसी के है। ठीक है। जेकरा बेटा भाव मर्याद प्यार न करे है, जेकरा किसी के कोई नहीं। बेटे प्रेम देहे ना तो ओकरा सब कोई प्रेम देहे। जब बेटा प्रेम न देहे ना तो ओकरा कोई देवे वाला जन्म धरती पर ना लेलके है। बेटा से बढ़ के कोई चीज दीदी दुनिया में न है। सबसे बड़ा बेटा है। तो बेटा दीदी 16 तारीख। कहलक कि ई कर्म करैले हमर मैया से। अब कोई। स्कूल ड्रेस पहनैले हमर मैया के आ बैग टंगवैले हमर मैया के। हम ऐसा नज़र से कभी न देख सकली है। का कैलक कि तरहारा खाना खान के दीदी, तरहारा खान के आ ओकरे में मेहरानू के भर देलक, मेहरानू के भर देलक ओकरा में। आ कहला कि मैया हम तोरा जहाँ रहबौ नौकरी पर ओहे नौकरी पर तोरा ले जाके रखबौ आ जौन हाल में रखियौ तोरा हमें रखबौ। दीदी बेटा नौकरी पर लेके चल गेलक माई के आ बेटा बाल बच्चा के अपन पोता के अपन बेटा के लेके आ माई के लेके अपना नौकरी पर चल गेलक आ वहे माई के बढ़िया से प्रेम से रखलक आ प्रेम से नौकरी पर रहे लगल। कहलक ई नारी के हमरा ले जावे के कोई अथी नहीं है, ये ऐसा के ले जाने में कोई फायदा नहीं है, ये फिर जाएगा वहाँ पर यही हाल फिर करेगा हमको औरत के माई के साथ। औरत के दीदी न ले गेलक, करहारा भर के ओकरा में भर देलक करहारा खान के आ माई के लेके नौकरी पर चल गेलक आ बाले बच्चे सब आनंद से रहे लगल। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय, हर हर महादेव की।